भाई साहब आखिरकार काराकाट में ज्योति सिंह पवन सिंह एक साथ नजर आवे। भाई साहब भी वीडियो देख के एकदम से ज्योति सिंह के जो फैंस में, पवन सिंह के जो फैंस में, सबका भाई साहब दिल में चांदी चांदी लग जाई। कहे भाई साहब भी वीडियो वायरल हो रहा बा इंटरनेट पे, सब लोग ये चीज के एकदम से हुल्लड़ मचा रहा बा कि ज्योति सिंह पवन सिंह अब एक हो चुके हैं, अब तो चुनाव हो रही है। फिलहाल भाई साहब सब कुछ कंफ्यूज में बा। चला पूरी कहानी बताते लेकर। पहले अगर आप लोग हमारे YouTube चैनल पर नए हवा ना, चैनल को सब्सक्राइब करना, अगर फेसबुक हवा तो पेज फॉलो करा। चला पूरी कहानी विस्तार से बता देते ला। भाई साहब एगो वीडियो वायरल हो रहा बा यूट्यूब पे, फेसबुक पे कि पवन सिंह, ज्योति सिंह और भाई साहब उनका मैनेजर, पूरा टीम, महिला विकास मंच, सब लोग भाई साहब एगो हाल में मिलेला। ज्योति सिंह के भी फूल माला से पहनावल जाला, पवन सिंह के फूल माला से स्वागत कइल जाला। ओकरे बाद भाई साहब कई प्रकार का भाई साहब यहाँ होला, ज्योति सिंह जिंदाबाद, पवन सिंह जिंदाबाद, भाई साहब नारा ही नारा लगेला। ओकरे बाद भाई साहब सबके यह यकीन हो जाला कि अब भैया ज्योति सिंह के केहू ना रोक पाई। अब तो पवन सिंह भी ज्योति सिंह के सपोर्ट में आ गए हुए। लेकिन भाई साहब जब ये कुल वीडियो हम देखिला तो हमारे मन में एगो कंफ्यूजन मन में आ जाला कि यार ये वीडियो कब का हो, ये वर्तमान वीडियो बा कि पहले का वीडियो बा। लेकिन भाई साहब ये मन एक चीज और देखल जा रहा बा कि जब अगर पहले का वीडियो होई तो पहले का वीडियो होई जब पवन सिंह चुनाव प्रचार में रहलन, तो वह समय भाई साहब जब पवन सिंह चुनाव प्रचार में रहलन तो ज्योति सिंह इनके साथ में वो नया नया मिलन भइल रहेला। लेकिन भाई साहब वह समय दीपक सिंह मैनेजर रहलन, अभिषेक सिंह ना। लेकिन भाई साहब दीपक सिंह कहीं एमन नजर ना आवत हुए, अभिषेक सिंह नजर आवत हुए, पूरा पवन सिंह का टीम नजर आ रहा बा, लेकिन दीपक सिंह भाई साहब एमन नजर ना आवत हुए। तो भाई साहब ये वीडियो से लग रहा बा कि ये वीडियो हाल फिलहाल का हो सकेले। फिलहाल भाई साहब ये वीडियो के छानबीन कैले के बाद कुछ कंफर्म नहीं चल पा रहा बा कि वीडियो पहले के बा आप बा। लेकिन भाई साहब हमें लग रहा बा कि वीडियो हाल फिलहाल के ही बा। कहे कि भाई साहब देखा जो अभिषेक सिंह मैनेजर हुए, ये भाई साहब जब चुनाव बीत जाला, चुनाव बीतले के बाद दीपक सिंह के ऊपर आरोप लागेला घोटाला के, ओकरे बाद तब जाके पवन सिंह दीपक सिंह के निकालन, ओकरे कुछ दिन बाद तब जाके अभिषेक सिंह बनेलन पवन सिंह के मैनेजर। ओकरे पहले अभिषेक सिंह मैनेजर ना रहलन पवन सिंह के, ना ही आसपास दिखेलन अभिषेक सिंह। एमन भाई साहब आप लोग देखा था कि एकदम बगल में ही अभिषेक सिंह हुए और हर चीज के मैनेज करत हुए। एकर मतलब भाई साहब भी हाल फिलहाल के वीडियो दिख रहा बा। अगर भाई साहब हाल फिलहाल के वीडियो बाने इतना तो भाई मान लिया कि ज्योति सिंह के अब केहू ना रोक पाई विधायक बने से। वैसे भाई साहब ज्योति सिंह का फैन फॉलोइंग तो पहले ही से बा, लेकिन अब जब पवन सिंह साथ में आ जाए भाई साहब दोनों लोग मिलके नहीं एकदम से बढ़िया गर्दा मचा दिए। अब पवन सिंह चुनाव लड़िए तो पवन सिंह भी विधायक बन जाइए, ज्योति सिंह चुनाव लड़िए ज्योति सिंह भी विधायक बन जाइए। वैसे भाई साहब महिला विकास मंच के भी लोग यहाँ बा, तो सब लोग बा, ऐसा लग रहा बा कि कोनो हाल में बहुत बड़ा मीटिंग उटिंग रखाइल बा, सब लोग यहाँ पे पहुंचल बा। बहुत ही जबरदस्त तरीके से भाई साहब सब कुछ चल रहा बा। यह वीडियो देख के भाई साहब सब लोग खुश बा, ज्योति सिंह के लोग खुश हुए, मिला जुला के कि अब लोग ये दोनों लोग एक साथ में हुए तो भाई साहब बहुत ही बढ़िया बा। बहुत ही जल्दी चुनाव पड़ी, बहुत जल्दी ज्योति सिंह विधायक बन जाइए। फिलहाल में आप लोग के का लग रहा बा नीचे कमेंट कर। अगर आप लोग हमारे YouTube चैनल पर नए हवा, चैनल की सब्सक्राइब करा, वीडियो लाइक कर। हमारे अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय, प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।